नमस्ते दोस्तों, रह सभी के बहुत स्वागत बा हमने के चैनल पर। आज हमने के बहुत सुंदर एगो झूमर के गीत लेके आयल बनी जात। और वो लोग गीत के पूरा लास्ट तक सुने लोग। गीत बहुत अच्छा बा। अगर वो लोग के अच्छा लगी तो लाइक शेयर सब्सक्राइब करम लो और कमेंट में बताएं कि ये गीत रोआ लोग के कैसन लागल हटे। राते बलमुआ देहले गारी हो तरकारी के बिना ना। राते बलमुआ देहले गारी हो तरकारी के बिना ना। गारी तो गारी दिहले दूसरे में मार दिहले। गारी तो गारी दिहले दूसरे में मार दिहले। तीसरे में सास ललकारस हो तरकारी के बिना ना। तीसरे में सास ललकारस हो तरकारी के बिना ना। राते बलमुआ देहले गारी हो तरकारी के बिना ना। राते बलमुआ देहले गारी हो तरकारी के बिना ना। गारी त गारी दिहले दूसरे में मार दिहले। गारी त गारी दिहले दूसरे में मारी दिहले। तीसरे में ननद ललकारस हो तरकारी के बिना ना। तीसरे में ननद ललकारस हो तरकारी के बिना ना। राते बलमुआ दिहले गारी हो तरकारी के बिना ना। राते बलमुआ दिहले गारी हो तरकारी के बिना ना।